भुवः स्वाहतस्वितुर्वरेणं भर्गो देवस्य धीमहि दियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भर्गो देवस्य धीमहि धियो नः प्रचोदयात् स्वाहा देवस्य धीमहि नः प्रचोदया स्वाहा ॐ भूर्भुवः स्वाहत सवितुर्वे वर्गो देवस्य धीमहि नः प्रचोदया स्वाहा ॐ भुर्भुवः स्वाहत सवितुर्वे भगोले वशीम घियो यो नचोया स्वामी गंगा रम नम ओ भूर्भुआ स्वाहत सविगुर्वे नम भगोले वीमह धियो नम प्रचोया स्वामी गंगाए આપતું આપણા રમાબેન પ્રજાપતિ એમના હસબન્ડ ની તબિયત સારી નથી જલ્દી સારી તંદુરસ્તી પ્રાપ્ત જેને બધા ઘરમાં પરિવારમાં કોઈની તબિયત સારી ન હોય તો જલ્દીથી સારી તંદુરસ્તી પ્રાપ્ત કરે પરમાત્માએ તમને મને જેટલું પણ આયુષ્ય આપેલું છે મંત્રની મંત્ર આપશું પણ દયાળુ છે તમે માગો ને માગો તોય દેવાનો વગર માગીએ પ્રભુ આપવાને છે તમારે બોલવાનું તમારી અથડી લાલ થઈ જાય ને જે માતા છે એ ખાસ હથેળી લાલ કરજો एक्विप्रेसर सारवात्यार आपरे आपीले जल्दी दी सारी कंदोस्ती થઈ જાય એટલા માટે જય મહાકાલ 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 प को, है, जो ताप को है, जो है, जो हरता है जो पाप को हरता है जो पाप पाप को हरता है जो पाप को हरता है जो योग परिवर्तन करता है जो योग परिवर्तन करता है जो योग परिवर्तन करता

को, को, उज्वल उज्वल को, धरती बनाने उज्जवल भविष्य तक पहुँचा उज्ज्वल भविष्य तक पहुँचा मानवता को कर करो निहाल मानवता मा को पर दो निहाल, जय जय नि

मृत्योर्मुक्ति य मामृता स्वाहा इदं मामृत्युरा इदं नमः ॐ त्रयम् नकं यजा महे सुगन् हिं पृशिवधन भुरा रूप बन्धन मृत्योर्मुक्ति ॐ त्रयं बकं and yeah.